అందరికీ నమస్కారం శనివారం రోజు లక్ష్మీ నరసింహస్వామి యొక్క శక్తివంతమైన మంత్రాన్ని ఎవరైతే పఠిస్తారో వారికి జీవితంలో ఎదురయ్యే కష్టాల నుండి మరియు శత్రువుల నుండి భూత ప్రేత పిశాచాల నుండి సర్వదా రక్షణ ఏర్పడుతుంది లక్ష్మీ నరసింహస్వామి యొక్క మంత్రాన్ని భక్తి శ్రద్ధలతో నిత్యం పఠించిన వారికి స్వామి అనుగ్రహం అతి శీఘ్రంగా కలుగుతుంది మీరు ఏ కార్యం తలపెట్టినా స్వామి అనుగ్రహం వల్ల అన్నింటా విజయాలే కలుగుతాయి స్వామివారి యొక్క మంత్రాన్ని బ్రహ్మ ముహూర్తంలో నిద్రలేచి స్వామివారి ఆలయానికి వెళ్లి నూట ఎనిమిది సార్లు పఠిస్తే కష్టాలు శత్రుబాధలు గ్రహబాధలు తొలగి స్వామివారి రక్షణ కల్పిస్తారు ఇప్పుడు మనం స్వామివారి యొక్క మంత్రాన్ని ఈ వీడియోలో పటిద్దాం नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय पीतसिंहाय ते नमः नीलसिंहाय नीलाय रक्तसिंहाय ते नमः नमस्ते श्वेतसिंहाय పీత సింహాయ తే నమ నీల సింహాయ నీలాయ రక్త సింహాయ తే నమ నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి